Waterproof le lagi. Festival nangchelangdun amei di arve jangdut, guys. Pisi klem lang jo. Dak sama kulat alongsi dokok non ko bang. Kulat kan ke lagi. Kulat kan. Oh, dukan lo ante. Arve jangdut, guys. Number boli. Gai api bora bora udah ke. लिया। So guys, अभी आर्ट कर रहे हैं सभी बच्चा लोग। तो 2 आवर्स के बाद ये जो है रिजल्ट आने वाला है थोड़ा देर के बाद। तो आप लोग वेट करना, कौन क्या किसने जीता है ये प्राइज, तो आप सबको भी दिखाएंगे तो वीडियो के थ्रू। सो आप लोग वीडियो में अंत तक बने रहो, देखने के लिए मिलेगा। तो चलिए अभी फिलहाल यहाँ का व्यूज़ थोड़ा ले लेता हूँ। Okay, welcome back to my YouTube channel पे आप सबको स्वागत हो एक नई ब्लॉग के साथ। सो गाइस, आज मैं आया हूँ आप सबका सबसे प्यारा यानी कि बेजिस फेस्टिवल 12, यानी कि कार्बी यूथ फेस्टिवल। तो इस साल होने वाला इस 51st of इस कार्बी फेस्टिवल में अभी शुरू हो रहा है। तो आज से लेकर 3-4 दिन हो चुका है। सो अभी आप सबको दिखाने वाला हूँ। तो ये हो गया क्लॉक टावर। सो आप लोग देख सकते हैं, ये हो गया क्लॉक टावर। सबसे पहले आप लोग यहाँ पर एंट्री करने से ये क्लॉक टावर मिल जाएगा पूरा, देख सकते हैं। और यहाँ पर थोड़ा आगे जाने से ये होगा मेन गेट, और जाता हूँ हम लोग यहाँ से लेकर। सो चलेगा, जाता हूँ यहाँ से। यहाँ से एंट्री करने के बाद यहाँ से पूरा मेन गेट मिलता है। सो जाने वाला हूँ अभी। तो यहाँ पर सारा, ये हो गया मेन गेट। यहाँ से शुरू होता है मेन गेट, तो यहाँ से घुसना पड़ेगा। तो अलग-अलग जहाँ पर जाना है आप लोग को, मतलब यहाँ से एंट्री करने के बाद ही मिलेगा गाइस। तो चलिए गाइस, आप सबको एंट्री करके दिखाता हूँ। सो गाइस, तो कल तो रात हो गया, तो अभी नेक्स्ट दिन हम दिन में आ रहा हूँ। तो गाइस, आप सबको आज विजिट करने वाला हूँ अलग-अलग डिपार्टमेंट, अलग-अलग एग्जीबिशन के जो है, तो सब कुछ दिखाने वाला हूँ। तो चलिए गाइस, आप सबको भी दिखाते हैं। सो ये देखो, मैं फाइनली अंदर आके घुस गया, तो आप सबको दिखाने वाला हूँ। तो आज दिन का नज़ारा आप सबको पूरा दिखाएंगे गाइस, यहाँ का पूरा व्यूज, तारालांगसो पर क्या हो रहा है अभी फिलहाल आज के डेट पे, तो आप सबको दिखाने वाला हूँ। ये देखो, तो यहाँ पर अलग-अलग प्लेटफॉर्म होता है। ये नंबर 1 आपका यहाँ से आपका दूसरा होगा सेंग मिरजेंग अचेताई, और यहाँ पर हो गया आपका लोंग मिरजेंग अचेताई, मतलब अलग-अलग होता है प्लेटफॉर्म। तो वहाँ पर हम लोग विजिट करने वाला हूँ, तो गाइस आप सबको दिखाएंगे आज। सो गाइस, देख सकते हैं पूरा, ये देखो परफॉर्म करके आ रहा है। समझे नहीं? Gari apa ganti ya? Okay guys, सो आज जो है मैं आप सबको अपना ट्रेडिशनल ड्रेस पहन के आया हुआ है और ये साथ में पोहो है और इसको हम लोग बोलते हैं चौहंथर, तो पहन के आया हुआ है। सो आप सबको भी दिखाने वाला हूँ। तो यहाँ पर और कौन सा, जैसे यहाँ पर ये सभी हाथ से बनाने का सामान मिल जाएगा यहाँ पर सारा। So guys, ये देखो, सारा मिल जाएगा। सो गाइस, तो अभी हम लोग जा रहे हो नोथेंगपी कार्बी आश्रम होम पर हम लोग जा रहा हूँ। अभी आप सबको भी दिखाएंगे नोथेंगपी पर। तो वहाँ पर कुछ कंपटीशन हो रहा है आर्ट का, तो अभी जाएंगे तो क्या होता है वहाँ पर देखेंगे। तो चलिए, ये हो गया नोथेंगपी का मेन रास्ता। तो गाइस, ये रास्ता हो गया नोथेंगपी जाने का रास्ता। सो अभी हम लोग पूरा पैदल पैदल जा रहा हूँ नोथेंगपी के घर तक। तो अभी जाएंगे, वहाँ पर क्या हो रहा है तो आप सबको भी नज़ारा दिखाएंगे सब कुछ। अभी हम लोग पहुँच रहा हूँ नोथेंगपी के घर के, और ये देखो सामने ही है तो कार्बी हेरिटेज म्यूजियम के घर नोथेंगपी। सो क्या होता है आप सबको दिखाएंगे, इतना सकता है यहाँ का नज़ारा आज। So guys, अभी फाइनली तो टिकट काउंटर पर पहुंच चुका है। तो अभी टिकट काउंटर में टिकट लेना पड़ेगा, तो अंदर जाने के लिए। So, kala ke hai, ticket नाम है? Ticket dei, inut pen hai? अच्छा, अच्छा। Okay. Ticket bang kethom. Bang kethom, 20. Dei. 120 toka. Oh. Chalo, lasi non abang eh, dak sarlong. Chan seme ticket seme enlo, lasi ticket en pen dak arlo seme dampo, nangtum seme paklang ponpo lasi. Kecheng pen kejut nanglang pon, dak seme chini pon. Lut longpo ke anke, dei ke hai. Tot, tot. Si lo, ticket seme van alo jo. Lasi non abang eh, lut ponpo pu jalo dei, ekdom dak le paklang ponpo. So guys, ticket ले लिया, अभी जाएंगे अंदर, तो पूरा आप सबको भी दिखाएंगे। और lalo don atum dei, non abang eh dei, Nothengpi along seme itum vang lapen ticket seme enlo, non abang arlo le lang pon puna dei, son son mati arlo mo lang pon puna. Damlong lake sar atum ho. Eh? Ai to. Ini ya. Finally, non abang eh lut enlo, lasi. Arlo pen lut pen seme man pipi man dak non, pati pu along seme paklang ponpo lasi non lang pon na. Si jo, ama namang space mate art seme dei kachepate lasi non abang eh dei lasi. Lang ponpo pu jalo. Si lo, non abang nangtum seme thek nangpo jo. Art chepate longlo guys, jo dei. Art. Ke jo, langmepik dei, adung pen Nothengpi ta hedi, langmepik an. Pen seme vangbom nang, non seme. Pate lok jo. Art nang pen pu tame dopik lang jo. Anuttin sa hedi, thang aning hang hang art ponbomlo lasi. और गाइस, इधर भी आर्ट हो रहा है अभी फिलहाल। Village scenery hedi. Village Karbi Anglong. Karbi Anglong arlo arong hai. Okay? Start lo, non abangke art start lo. Start lo. Village scenery of Karbi Anglong. No, nothing is another. Yeah. Chepate along sitame nangdunlo, kosonsi ka-art pon ma, kosonsi. Non ateng ke asapso kethek kedo si alangtum sitame dei, participant mate, dak along sitame chejondunlo lasi. Langponlo nang, an abang chini avedetlo. Oh, bangso atum sitame chepate along sitame patedunbomlo, tokdunbomlo mate, chinibomlo ya. Pu-an adolang ya. Oke. Tokbomlo. Pu-an adolang jo. Art, hormu horta sitame mane tisik laba dasi. Kedi pu jirpo abang sitame dei, Nothengpi along sitame damnang pubomlo lasi, aning ingsam ma ingsamse ma adi nang lasi Nothengpi along vangji pu mo pen thanbom lasi. Sono aning ingsamlo ma vanglong chit ma. Domesenlo. Domesenlo kedi. Lo ke. Lang abang domesenlo the dei guys. Tomon, tomon kangsam abang. Man domesen. Gorom. Kalang, lalo. Dak ingtuipik ma dei, tomon sitame vangpik lapen ke. Dak avi sitame langmepik an jo, lake Nothengpi sitame thekponlong adung. Pen non abang dak hedi. Osomar Nangtum aphan sitame di, art kachepate mate kedraw chepate hedi, lasi nangtum sitame thekpon longpo jo dak. Jo, kedraw lok lok lo. অলপ চাইডত গুচি যাব দেই, কাইণ্ডলি বেয়া নাপাব দেই। এইটো কম্পিটিশ্যন নহ'ব পেৰেণ্টছৰ লগত থাকিলে। Sir, sir, you can do this waterfall, can I? Anything, anything, anything. You at the village, first village, then, yeah. Sudah, langpon suno na, langpon suno. अच्छा, वाओ। ड्रेस पहना दो उसको। बिना डेकोरेशन पहना दो ना उसको भी। ना। अच्छा, वाओ। वाओ, हाय बोल रहा है ना? Very good. Colour दे दो अच्छे से। Excuse me, sir. कितना टाइम पर ये रिजल्ट मिलेगा? 2 घंटे के बाद। 2 घंटा के बाद। यहीं पे होगा ना? यहीं पे होगा। Okay, thank you, sir. So, di, don atum di, laso a-result abang kelang 2 hours aphi mane result longpo komatsi kehai ma, di, lasi anong sitame longpon dopo, lasi select ponpo laso angbong, lasi non 2 hours aphi sitame anong sitame than pachini ponpo, kopi pisi kedoji ma, lasi non abang langpon nang ke-art hedi jo. So guys, अभी आर्ट कर रहे सभी बच्चा लोग। तो 2 आवर्स के बाद ये जो है रिजल्ट आने वाला है थोड़ा देर के बाद, तो आप लोग वेट करना कौन क्या किसने जीता है ये प्राइज़, तो आप सबको भी दिखाएंगे तो वीडियो के थ्रू। सो आप लोग वीडियो में अंत तक बने रहो, देखने के लिए मिलेगा। तो चलिए अभी फिलहाल यहाँ का व्यूज़ थोड़ा ले लेता हूँ। सो गाइस, सभी अपना अपना जो आर्ट है बना रहे हैं अपना खुद का। Art lok lo ya di, bangso atum ke. ये शेडिंग 4। So guys, यहाँ पर जितना लोग ने यहाँ पर आया है अभी, तो यहाँ पर पूरा आर्ट का जो पार्टिसिपेट कर रहे हैं अभी, थोड़ा 2 घंटे के बाद तो यहाँ पर रिजल्ट जो है मिलने वाला है। तो कौन जीतने हैं, कौन जीता है, ये प्राइज़ सब कुछ यहाँ पर देखने के लिए मिलेगा। तो अभी आप सबको दिखा रहा हूँ, ये देखो पूरा बच्चा लोगों ने अभी यहाँ पर पार्टिसिपेट किया हुआ है। ये आर्ट यानी कि ड्राइंग, कुछ भी मतलब होम का जो रिलेटेड, ये सब मतलब यहाँ पर खुद बना सकते हैं जो भी हो। ये सभी लोग अपना अपना आर्ट जो है कर रहे हैं सभी लोग। और यहाँ पर भी मिलेगा, वहाँ पर भी, और यहाँ पर भी पूरा ये देखो आर्ट कर रहे हैं सभी लोग। Hala don atum di, anuttin sitame jo, non art bom mate draw pon bomlo. Related abang hedi hem pen related angse nangpo. Kaprek ahormu abang kali, la hem along ahormu pen hem pen chenglong hedi. An ahormu si mane lahai ahormu mas art nangpo. Excuse me, sir. कितना टाइम पर ये रिजल्ट मिलेगा? 2 घंटे के बाद। 2 घंटा के बाद। यहीं पे होगा ना? यहीं पे होगा। Okay, thank you, sir. So, di, don atum di, laso a-result abang ke lang 2 hours aphi si mane result longpo komatsi kehai ma, di, lasi anong sitame longpon dopo, lasi select ponpo, so angbong lasi non 2 hours aphi sitame anong sitame than pachini ponpo, kopi pisi kedoji ma, lasi non abang langpon lonang ke art hedi ya. So guys, अभी आर्ट कर रहे सभी बच्चे लोग। तो 2 आवर्स के बाद ये जो है रिजल्ट आने वाला है थोड़ा देर के बाद, तो आप लोग वेट करना कौन क्या किसने जीता है ये प्राइज़, तो आप सबको भी दिखाएंगे तो वीडियो के थ्रू। सो आप लोग वीडियो में अंत तक बने रहो, देखने के लिए मिलेगा। तो चलिए अभी फिलहाल यहाँ का व्यूज़ थोड़ा ले लेता हूँ। सो गाइस, अभी यहाँ से हम लोग जा रहा हूँ, बाहर आ गए हैं, तो शायद बारिश भी देने वाला है, तो यहाँ से जल्दी जल्दी निकल जाता हूँ। तो इसका नोथिंगपी के कुछ सामने ही है, तो इस तरह से। सो अभी क्या है, बारिश भी देने वाला है ना, हम लोग यहाँ से निकल रहा हूँ। सो गाइस, चलिए। गाइस, ये देखो, बहुत बढ़िया लग रहा है। नंबर बोले। कहीं आपकी बड़े बड़े उड़े के। Festival nangchelangdun amei di arve jangdut, guys, pisi klem lang jo. Dak kono kulat alongsi dokok non ko bang e. Oh. Kulat kan lagi. Kulat kan. To dukan lo ante. Arve jangdut, guys. Parting nang nama. Pakai parting nang nama. Arve jangdut de, arve jangdut jo, arve jangdut. Dak te hem tam le tum tayo, arve jangdut ma. Kehom lo. Kehom lo. Sok ko mahan te. Tom pini pui dolang ma. Tom pui dolang. Arve jangdut. Arve jangdut de yo. Ning oi hoi lo sa. Arve jangdut na de. Video en long ma, en long, bonai long. Sap, sap, sup, sup dulu. Bom lo ke bang YouTube ne. Ke hai, san. Tata nang bo. Pilo, arve jangdut masi, non bang arve ta hom chat lo ma. Jam nang bo. Jam nang bo. Choi, choi, lo man tu, choi dolang ke. Lasi, son pon pon nang bo. Son pon pon nang bo la. So guys, video को कैसा लगा आप लोगों को? तो अच्छा लगा तो लाइक कर देना और वीडियो को शेयर कर देना और चैनल पे नए हो तो सब्सक्राइब कर देना। मिलता हूँ नेक्स्ट ब्लॉग पे, तो बाय बाय।